कपित्थजम्बूफलचारुभक्षणम्। उमासुतं शोकविनाशकारकम् नमामि विघ्नेश्वरपादपंकजम्। नमो नमो गुरुदेव को, नमो कबीर कृपा, नमो संत शरणागत सकल पाप भयो क्षाम। मेरा मुझ में कुछ नहीं, जो कुछ है प्रभु तोरे, तेरा तुझको सौंपता, क्या लागे प्रभु मोर। बोल सियावर रामचंद्र की। सभी भक्तों से निवेदन है, एक मुक्त कंठ से बहुत सुंदर आवाज करेंगे। बोल लखन सिया रामचंद्र की जय। पवन सुत हनुमान की। पावन धाम गोकुल नगर कबीर चौक की जय। धर्म की जय हो। अधर्म का नाश हो। प्राणियों में सद्भावना हो। विश्व का कल्याण हो। गौ माता की सेवा हो। राम जन्मभूमि की जय हो। कृष्ण जन्मभूमि की जय हो। पावन जन्मभूमि की जय हो। साहेब बंदगी। साहेब। इही में धोखा खा जात हो। साहेब ला हाथ टांग के नहीं कहाय गा। एती ल देखो, साहेब ला अइसे करे जाथे। त हमला मालूम हो जाथे कोन कोन कबीरहा हे, कोन कोन कबीरा हे। दू प्रकार के होथे, एक कबीरहा अउ एक कबीरहा। अब आज कबीर जयंती हे, साहेब के दिवस हे, साहेब के चौक में हमन ला संत समागम करे के मौका मिले। सठ सुधरई सत्संगत पाई, पारस परस कुधातु सुहाई। मूर्ख ला अगर सुधरना हे तो संत के समागम में जाना जरूरी हे। चलो एक बार सभी मोहल्ला वासी, गोकुल नगर वासी, कबीर चौक के जम्मो आदरणीय करुणामयी, वात्सल्यमयी, ममतामयी माता मन, पिता तुल्य पितागण, बुजुर्गगण, सियानगण, ए मोहल्ला के समस्त नौजवान संगवारी मन, माइक वाला भाई जी, मंच के संचालक सम्मानी जी, अउ मोला अउ आप ला ए जगह जोड़े के विशेष जेकर हाथ हे श्री हेमंत साहू जी के लिए एक बार जोरदार ताली बजाई। साथ ही साथ हमर छत्तीसगढ़ में स्टूडियो रिकॉर्डिंग कहे या तो यूट्यूबर कहे, भाई त्रिलोक साहू जी गुढ़ियारी, जेकर माध्यम ले आप ला हमर जय सिद्धेश्वर मानस परिवार अन्य मंडली के भी यूट्यूब के माध्यम ले बहुत अकन कैसेट प्रसारित होय। ऐसे आदरणीय मेरे परम मित्र श्री त्रिलोक साहू जी के लिए भी एक बार जोरदार ताली हो जाइएगा। आवो, आपके बीच में सत्संग करे के मौका मिले हे, तेला देर नहीं करन, जल्दी शुरू करी। भैया मन मोला छांट के प्रसंग दे हे वो, ए दीदी हो, सुनो, मन लगा के सुनो, बुद्धि लगा के सुनो, चेत लगा के सुनो। भले माइक में कहि दे हे कि यूट्यूबर वाला आहे कहिके, यूट्यूब में आना कोई बड़ा भारी बात नो हे। यहाँ दाढ़ी रोखत तेहू यूट्यूब में आवत। कला के माध्यम ले कला ला प्रसारण करे के विशेष हमर मीडिया के द्वारा कलाकार मन ला सम्मान जरूर मिलथे। अब मोर जैसे अभागा ला, कोई बड़े जन कलाकार नो हों, पर आप ये मंच ला, धर्म मंच ला मोला सौंपे हो तो ले चलथन प्रसंग। दोहा क्रमांक 190, अयोध्या कांड। ये एक झन भाई भरत हरे, जेन ह सोचिस कि बड़े भैया के रहत ले मैं काबर राज ल करंव, काबर ओकर नाम ह भरत हे। भरत अउ भरथ एमा अंतर हे। भरत ओला कथे, भ याने भगवान, रथ याने चलना। जेन भगवान के हिसाब से चलथे, ओला भरत के। पहिली के भाई मन भरत रिहिस, अब के मन भरथ हे। दूसर ल नहीं, अपने ल भरथ हे। ओला कथे भरत, है नी? दाई हो, भरत ह निकले, तो भरत के संग में इतना सेना गीस, इतना सेना गीस, भगवान ला चलो लहुट के लाबो। भरत चले चित्रकूट हो रामा, राम को माना। ताली हो जाए। भरत चले चित्रकूट हो रामा, राम को मनाने। आप लोग भी गाइए, आइए। और दोनों हाथ उठाइए, जिसके हाथ है वो हाथ उठाए। भरत चले चित्रकूट हो राम, राम को मना। भरत चले चित्रकूट हो रामा, राम को मना। भरत भैया राम ला मनाए बर चित्रकूट के लिए प्रस्थान करिस। ओकर विशाल सेना ला जब देखिस, दाई हो, देखो, लइका मन ला कुछ मत कहो, काबर बालक भगवान के रूप होथे, अउ वो मन अपन उमर के उपयोग करत। भाई, लइकापन में नहीं खेलही त का डोकरा होही त खेलही? हैं? त दाई मन कथे, "लइका ल बंद करो, चुप करो," कथे। लइका मन ल बल्कि अउ खेले ल कहो। बालक भगवान होथे। अउ राम ठौर में जे खेलथे लइका ना, तो ये अइसे आभास होथे बहिनी हो, जानो मानो बाल कृष्ण मेरे ठाकुर जी महाराज स्वयं आकर के राम कथा श्रवण। आइए सज्जनों, भरत महाराज के पूरा सेना ला देख के लक्ष्मण ला ये हो गे, ये राजपाट पाए के बाद में भरत ला घमंड हो गे का? जबकि भरत के भाव का हे? भैया के बिना जीना मुश्किल हे। वो तो राम के लिए एक शब्द बोलिस, अपन दाई ल बोल दिस कैकई ल, जब ते 14 साल के बनवास मांगे दाई, त तोर जीभ ह कहाँ रिहिस, सुर्रा नइ गिस? तोर मुंह म कीरा नइ पर जातिस वो? ले तो बड़े बात। तोर मुंह में कीरा काबर नइ परिस किस? ये वो भरत हे। माता कैकेयी के कटु वचन, अब माता कैकेयी ल अतेक जोर से कटु वचन बोले के बाद भी माता कैकेयी चुप रहिस। अब तोला का बतावंव, वो जइसने तोर दाई तइसने ते। ओकरे सेती तुंहरे असन दाई मन कथे न बहिनी, जइसे जइसे घर दुआर तइसे तइसे बोला नो फइरका, अउ जइसे जइसे दई ददा तइसे तइसे लइका। अते बड़े जन महल बने हे, तेमा राचर ल त नइ लगा सकत। काकरो घर ह कुंदरा हे, अउ ओमा ते महाराजा गेट ला फिट करबे। ओकर झिपारी चलत का जाही? नहीं, नहीं बहिनी, हैं? हैं? जइसने दाई तइसने पीला, तभे दाई मन किथे का वो, नइ जानबे रे, ते काकर पीला तेन ला। नइ जानबो ते काकर पीला किस। बताथे, अब बात निकल गे त बताथंव। अइसने राजा कैकई, एक कैकई के ददा वो दीदी हो। महाराज कैकई के ददा हे। तोला एक ठन वरदान रिहिस ऋषि मुनि मन। ते सबके भाषा ल समझबे रे बाबू। चिरई से लेकर हाथी, हाथी से लेकर चांटी, सबके बात ल ते समझबे। पर तोला वरदान दे बर देवत हन, ते दूसर करा शेयर मत करबे। शेयर करे ते मरीच जबे। है ना? काकरो करा गोठियाबे त मरीच जबे ते। त एक दिन राजा कैकेयी हा भोजन करे बर बइठे रहिस दीदी, भोजन करे बर। त वो गुड़ ला मढ़ाय रहिस ओही खाय बर, तेमा चांटी मन झूमे रहिस। चांटी मन झूमे रहिस त चांटी ह दूसर चांटी ल कहत रहिस होही गा, एती ल टांगो। अब वो ढेला ल डोहारना हे त गा। चांटी चांटी अपन भाषा म किहिस होही, ए ढेला ल टांगो, ओती ढुलोवा। चांटी चांटी किहिस होही गा। त ओला देख के, चांटी गोठ ला सुन के कैकई के ददा हाँस दिस। अब कोई दाई मन बइठे पूछ ले, खाय बर बइठे घर वाला, अउ घर वाला कोनो हाँस दिस त ओकर बाई ल कुछ न कुछ, ते काबर हाँसे, खा के कहीं बिगड़ गे का? नहीं हो, कुछ खराबी हो गे का? अरे नहीं होय वो, त नून कम हो गे हे का? नहीं होय ना। त सिट्ठा लागत? नहीं होय। त काबर हाँसे? ले बता। एहू त भेद हे दाई मन बर न वो दाई। हाँस देबे तेहू हरे, अउ नहीं हाँसबे त काय कि, "अई कइसे नहीं हाँसत जी? हैं? कइसे नहीं हाँसत जी?" अइसे कि, अउ हाँस देबे ततके म फरक। कहीं बिगड़ गे का? अरे नहीं बिगड़े वो, त ते काबर हाँसे? हाँसे तेल बता। त बताहूं त मैं मर जाहूं। ए चांटी मन गोठियावत तेल मैं समझत हंव। अब वो बात ला मैं तोला बताहूं, मैं मर जाहूं। त ओकर दाई काय कहत हे? कैकई दाई, मरबे त मर, फेर बता। मरबे त मर, फेर बता। ओइसने कहि देबो, भागवती तोर गोसइया ले। बोल देबे वो बहिनी, पति सबले बड़े हे वो, पति हे त गति हे, अउ पति नहीं हे तेकर दुर्गति हे। भला है, बुरा है, जैसा भी है, ताली बजाओ। मेरा पति मेरा देवता है, मेरा पति मेरा देवता है। बोलो दाई हो। भला है, बुरा है, जैसा भी है, मेरा पति है, जैसा भी है, तेरा पति मेरा पति मेरा देवता है। भला हो, बुरा हो, जैसा भी हो, मेरा पति मेरा। पति के रहत ले त इज्जत हे बहिनी। बने बने काम ला ना वो बेटी, पति हे त कर सकथस, अब पति नहीं हे तहन तोला तोर लइका तको मउर ला नहीं सौंपन। ते कहाँ छूबे दीदी, तोल नहीं बने। ओकरे लइका, ओकरे सेती आजकल साहू समाज ह प्रतिबंध ला हटाइस हे। ओकरे लइका उही पैदा करे हे, अउ उही ह अपन लइका के मउर ला नहीं सौंपही जी, सौंपन दव। बोल लखन सिया रामचंद्र की। हैं? पति के रहत ले भले बेटी, पति जैसे भी हो, अपन पति के बुराई जिंदगी में नहीं करना चाहिए। काबर दाई मन बर बोले हे, एक ही धर्म अउ एक व्रत नेमा, अब काया वचन मन पति पद प्रेम। तुंहर मन बर एके ठन धरम हे, एके ठन नियम हे, एके ठन सब चीज हे, कोई जरूरत नहीं हे तुमन ला तीजा रहे के। कोई जरूरी नहीं हे। हाँ। हाँ, उपास कोन रही? ज्यादा मोटा गे हे ना, तेला उपास रहना चाहिए, ताकि तोर बैलेंस ह बन जाए। हैं? अते हेमंत घर के उपास रात होई, फालतू उपास। मैं सही बात बतात हूँ। एक तो ऐसे पातर सीतर आदमी हूँ, उपास रही। लखन सिया रामचंद्र की। हैं? नहीं क्या? बहू एक बोल देन, वो नहीं बोलते, दूसर घर थोरे बोलते। हैं? हैं? मैं के ठन कहत हूँ गा, पति हे सेवा कर ले तान उपास रही गे जी। कोनो कोती लावत हे प्रेम से गोठिया। पति ला अच्छा बनाए के हाथ तुहरे ऊपर हे। आज पति मन मंदहा काबर होथे, इनकर टेड़गा बोली। वो बेचारा कतका ड्यूटी करके आथे, लोहा म तप के आथे, कतका गर्मी म तप के आवत हे, कहाँ गे रे? अभी आवत हँव। साग पान ला लाए बर के हँव, उसने किथे भाई, पूछ ले टेलर के बाई किथे, किथे, किथे। वो टेलर बइठे आगू में। काय करे बेचारा, सब्जी मंडी में जाथे, काय करे? लखन सिया रामचंद्र की, कहाँ गे रहे, का करत रहे? त वो कइसे टेंशन टेंशन में भट्ठी नहीं जाही ले बता। लखन सिया रामचंद्र की, जैसा भी हो बेटी, पति देवता है। पति देवो भवा। गर्मी के दिन में ठंडा पानी में नहवा, ठंड के दिन में गरम पानी में नहवा। अरे धोखा में कोनो ज्यादा हो गे तो खटिया में लेके सुता। नहीं उतरत हे त लीमऊ पानी ल पिया। कइसे हो? नहीं उतरत हे त नख नख में माटी तेल ला लगा, अउ नहीं उतरत हे दू चार मुठिया धसा। नानो सट ले उतर जाए। सियावर रामचंद्र की जय। आडिया बतावत हँव पति सेवा के। लखन सिया रामचंद्र की। हाँ, अइसे पति के जूठा खाना महाप्रसादी हे। जूठा खाना चाहिए। कोन पति के? सादा। अचानक छोड़ दिस तेकर। अउ कचर कचर राजश्री खात हे। तेकर जूठा ल खाबे त तुही रिएक्शन हो जाए। मैं तोला बतात हँव, लखन सिया रामचंद्र की जय। हैं? कइसे दीदी? पति के सेवा करत हन, कुछु नहीं लगे। आवाज ये पति ल कहत हे का, मरबे त मर जा फेर बता। तेकर तो ये ह पीला हे। त जइसे दाई रही तइसे बेटी, रद्दर रेंगथे नोनी, लखन सिया रामचंद्र की। तेकर तो ये बेटा हे, ते लड़े बर आवत हे, निषाद राज, काय? चल, तैयारी करो अउ देखाबो भाई ला। अरे राज घमंड हो गे हे ना ओला, सेना सहित आवत हे। ए हो, बेगहु भाई सजो, सुनि राजाई कदराई न को, भले ही रात सब ताई सहारे, यही बढ़ावई कर। लखन सिया रामचंद्र की जय। जय के हाथ ला टांगी दे करू। बोल लखन सिया रामचंद्र की जय। अब एकाध ठन भजन सुनबो भई, काबर समय 1-1.5 घंटा के। हम तो पहिली ल चेताय रहिस, हेमंत ह 4 तारीख के कोनो कोती मत लेबे गा। अब वो पहिली ल झोंका जथे गा, एडवांस, एडवांस। अब एडवांस, एडवांस में जाना रथे। ए, बीच में त्रिलोक ह मिल गे, ए मोला खिसियावत। बिहनिया का हे त मोला नहीं बतावत। हैं? काबर एकर मया बहुत अगाध मया, दुनिया में कतको यूट्यूब वाला हे, केवल मंचे तक हे सीमित। पर एकर जो मया हे ना, तेन परिवार तक सीमित हे। ऐसे हमर श्री तिलोक साहू जी हे, जे आपके क्षेत्र ल जानथे अउ आप ओला जानत हो। बोल लखन सिया रामचंद्र की जय। एक ठन भजन नहीं सुनबो मम्मी? ये दे, 45 मिनट तो बुला गे, 45 मिनट अउ। का करे बर? पैसा ल जो रद्दा म जात हन ते जउने डीजल के मिल जाय कि खुसर गे ना। लखन श्री रामचंद्र की जय। ए मया म आय हो गा, मया म, मया म आय हो। हेमंत तो हमर मया, ओ दिन ओकर समधी घर गे रहे, ओहू बिचारा बहुत स्वागत करे। वाह, कहाँ के सुकसा भाजी रांधे रहे बिचारा। लखन श्री रामचंद्र की जय। चल एक ठन भजन गा के। सियावर रामचंद्र की जय। पाँव ऐसे रखो कि निशान बन जाए। निशान बन जाए। काम ऐसे करो कि पहचान बन जाए। पहचान बन जाए। अपन लिए सब जीथव, राम के लिए जी के देख, तोर जीना ए दुनिया में एक मिसाल बन जाए, मिसाल बन जाए, मिसाल बन जाए। ताली बजाना। ये जैसे पड़ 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 अभी बाजी। त दुनिया में राम के लिए जिए कहाँ हे? कोन राम के लिए जियत कका, सब कामे में जियत। सब आदमी दुनिया के खाली कामेच के लिए जियत। कामेच के चर्चा हे, कैसे सीना? कोनो ल पूछबे, कहाँ गे रहे गो? काम में। कहाँ जात हस जी? काम से। कहाँ ले आवत हस गो? काम ले। कामे के चर्चा चलथे। एको झन राम के चर्चा कर लेतिस हेमंत। रात दिन जेसीबी चेगा तो। घरों घर मोबाइल में घलोक चर्चा चलथे। घर में नाने नाने बाल अउ गोपाल कइसन हे? कइसन हे? काय करथे वो समधी मन के हाल कइसन हे? कइसन हे? तिली राहेर तिंवरा के पाती कइसन हे? बेटी दमांद हमर नाती कइसन हे? चना गहूं उरिद मूंग मसूर कइसन हे? कुकुर कस खांसथे नोनी के ससुर कइसन हे? खीरा जोंधरी बारी में बांस कइसन हे? अड़बड़ हे जरबौती नोनी के सास कइसन हे? तुंहर घर म छेरी अउ पठरू गरवा कइसन हे? सुत उठ के पीथे ओकर देवर भड़वा कइसन हे? भाई कइसन हे, ददा दाई कइसन हे? रायपुर में रहिथे बहू बेटा कमाई कइसन हे? मीठ मीठ बंगला कपरी के पान कइसन हे? कटवा काटे ल तुंहर खेत के धान कइसन हे? बस इही ल पूछथे। पर कोनो काबर नहीं पूछे गा? कोनो काबर नहीं पूछे तोर म ज्ञान कइसन हे? प्रभु के चरण में तोर ध्यान कइसन हे? तोर ध्यान कइसन हे? तोर ध्यान कइसन हे? भक्ति के बांधे डोरी रे संगी। आहा। मन मा जगा ले ज्योति रे। जय हो। हरि बोल। ताली हो जाए। YouTube में आही, मैं बता दें। हाथ उठाओ सब। जय हो। हरि बोल। भक्ति के बांधे डोरी रे संगे, मन मा जगा ले ज्योति रे, मन मा जगा ले ज्योति रे। भक्ति के बांधे डोरी रे संगे, मन मा जगा ले ज्योति रे, मन मा जगा ले ज्योति ना। हरि बोल। राधे राधे। मा जगा ले ज्योति रे, दिल मा जगा ले ज्योति रे, मन मा जगा ले ज्योति रे। हरे हरे अंगूर के रस को जूस कहते हैं। हरे हरे अंगूर के रस को जूस कहते हैं। अच्छा, जो राम नाम में ताली नहीं बजाते, उसी को कंजूस कहते हैं, कंजूस कहते हैं। भक्ति के बांधे डोरी रे, जगा ले ज्योति रे, जगा ले ज्योति रे। हरि बोल। गहूं लगाबे पराठा ला पाबे, मेहनत परिश्रम के बांटा ला पाबे। गहूं लगाबे पराठा ला पाबे, मेहनत परिश्रम में बांटा ला पाबे। जिंदगी मा बांधे डोरी रे, मन मा जगा ले ज्योति ना, दिल मा जगा ले ज्योति ना, मन मा जगा ले ज्योति रे संगी। भक्ति से प्रेम करोगे तो श्री राम बन जाओगे। हाँ। भक्ति से प्रेम करोगे तो श्री राम बन जाओगे। और जबरदस्ती से प्रेम करोगे तो है नहीं? आसाराम राम राम, राम राम बन जाओगे। राम राम बन जाओगे। भक्ति के बांधे डोरी रे संगी, जगा ले ज्योति ना, जगा ले ज्योति ना, दिल मा जगा ले ज्योति रे संगी, मन मा जगा ले ज्योति ना, जगा ले ज्योति ना, जगा ले ज्योति ना, जगा ले ज्योति ना। सियावर रामचंद्र की जय। हर हर महादेव। इतना सेना तैयार करिस गा। हाँ, आप है श्री हेमूराम साहू जी, आपकी ओर से 100 रुपए, जोरदार ताली हो जाइएगा। श्री लीलूराम साहू जी 50 रुपए, अर्जुन सिन्हा जी व्याख्याकार हैं रामायण मंडली के, उसके द्वारा भी 50 रुपए। अंशु सिन्हा गोकुल नगर की ओर से। एक बार सभी दानदाताओं के लिए जोरदार ताली हो जाइएगा। पक्षी के पिए घटे न सरता नीर, दान दिए धन न घटे जो सहाय रघुवीर। दान देने वाला के बहिनी हो हमेशा आगे होथे, देवैया कभी जिंदगी में कमी नहीं हो। देने वाला राम कथा म देथे ना बहिनी, सुने दीदी, एती ल देखो, समय कम हे तो बतात हंव। देवैया के दू के चार होथे। माता द्रौपदी ह भगवान कृष्ण ला कतेक लंबा साड़ी दे रिहिस? तीजहा लुगरा के एक कोर ला एक बीता चीरे रिहिस। भगवान में एक बीता चीरे रिहिस, एक बीता चीर के चढ़ाए रिहिस भगवान ला, ओकर अंगरी में बांधे रिहिस। उही दिन ले राखी बांधे के शुरू होय। तुमन ला बता देंव काबर राखी बांधथे तेन ला। तहू मन बांधथव राखी ना वो। 1.5 रुपया कोढ़ा बिस्कुट, हाँ, 2 रुपया के राखी। त बांध दे, तहन ओ जगह तोर मुख लटा। उही जगह बइठे रहिथे रोगही मन। बांध दे, उही जगह बइठे, काबर पइसा दिही कि। हाँ, मैं बता, हाँ। तुमन कभी भी बांधे कृष्ण कस बांधे करव, द्रौपदी कस। नवा लुगरा ल चीर दिस वो बहिनी, अउ नवा साड़ी ल चीर के मेरे बाल मुकुंद ठाकुर जी बांके बिहारी ला राखी बांध दिस। भगवान किहिस मांग ले बहिनी, नइ मांगंव गा। जेकर मइके बने तेकर सब बने, जेकर ददा भाई बने तेकर दुनिया बने। अउ जेकर ददा भाई ठीक नइ हे, तेकर मइके ससुरारो ठीक नइ हे। हैं? मांगिस वो? बहिनी मांगिस हे? नइ मांगिस। काबर? विपत्ति म साथ दे दिही तिही भाई हे। मांदी भर में साथ देबे तिही रही। विपत्ति म साथ। बहिनी ऊपर दुख आ गे, सरी चीज ला ते खात हस, त कम से कम तोर बहिनी ल सहयोग कर दे, उही भाई ह भाई हे, तहन बाकी ह करलाई हे। मैं नइ मांगंव, मांगबे नइ करंव। भगवान कतका कन दिस दे बता, एती ल देखव, अंते ल झन देखव। अब देखे के लइक रहितेंव बहिनी, देखतेंव। हैं? मांगिस का? नइ मांगिस। एक बार में दुशासन साड़ी ल तीरय, त 65 मीटर लुगरा निकलय। एक बेर में दुशासन साड़ी ल तीरे, त 65 मीटर साड़ी निकले। लाली रंग साड़ी हे कि पीले रंग किनारी हे, पीले रंग साड़ी हे कि नीले रंग किनारी हे, नीले रंग साड़ी हे कि हरे रंग किनारी हे, हरे रंग साड़ी हे कि नीले रंग किनारी हे, साड़ी हे कि नारी हे, कि नारी हे कि साड़ी हे, साड़ी वाड़ी कुछ नहीं, वो तो मेरे कृष्ण मुरारी है, कृष्ण मुरारी है, कृष्ण मुरारी है। ये है भाव। अंधवा टूरा तीरत तीरत लठर गे। तो जे देने वाला भगवान ला चढ़ाथे न बहिनी, तेकर दिन दुगुनी चार चौगुनी बढ़ोतरी होथे। अइसन देवइया मन बर एक बार जोरदार ताली हो जाइए गा। अब अइसने चढ़थे त गाय बजाय तको मन होथे। बजइया मन ला। वो दू लंबा उपराहा गाही, बने चढ़ोतरी आवत रे कि। सही ताय गा। अउ चढ़थे त मन होथे, तुमन नइ धरे हो? पूछत। चढ़ाय ल नइ कहत हंव, पूछत हंव, धरे उरे हो ते कि। लखन सिया रामचंद्र की साहेब बंदगी। अब भरत ह जन दे सेना उना तैयार कर, रथ में चलो, चलो, निषाद राज जी चलो, हाँ? चलो चलते हैं, भैया को घमंड है, उसके घमंड को निकालेंगे कहा। अरे निज निज साज समाज बनाई, गुरावतरी जोहारेउ जाई। देखि सुभट सब लायक जानी, ले ले नाम सकल सनमानी। अब पूरा सेना तैयार करके अपन अपन सम्मान करके चलत हे। भाई लावहु धोख, जनि आजु काज बड़ मोही, सुनि सरोस बोले सुभट, वीर अधीर न होही। भाइयों, अतेक बड़ सेना लेके जात हव, त कोनो धोखा मत दिहा, सब लड़हू, डट के लड़हू। काबर? अरे हमर मन के मन ह भगवान के चरण में हे, कहत लक्ष्मण। डट के लड़ाई करबो, अउ डट के लड़ाई करबो, हो सकथे मर भी जाबो, त भगवान के काम में मरबो, भगवान के काम में मरबो, भगवान के काम में मरबो कि। जिनगी का ठिकाना जी, मरना हे तो भगवान के काम में मर जा। दुनिया में तहूँ मरबे, महूँ मरहूँ, जतका बइठे ते मरबो, मरबो कि नहीं दीदी? हैं? हमन मरबो भई, तुमन नहीं मरो। काबर रामायण सुनही ते थोरे मरही गा। सामने में नीचे में बइठ के रामायण सुनथे ते मन नहीं मरे। अउ नहीं सुने ते ह मरथे। सही बात आय कि नोहे, चल बता। कइसे दीदी खंभा मोदे ती बता दे। माता सती कथा नहीं सुनिस ते ह मरिस हे। अउ शंकर जी कथा सुनिस ते ह अमर हो गे। साहेब बंदगी। त सुनइया मरही बेटी। राम का नाम लेकर जो मर जाएंगे, अमर नाम दुनिया में कर जाएंगे। न पूछो कि मर कर किधर जाएंगे, वो जिधर भेज देंगे उधर जाएंगे, वो जिधर भेज देंगे उधर जाएंगे। हाँ, इसमें कोई बात नहीं है, ये गारंटी नहीं है। ते गोकुलपुर में जनम धरे हस, गोकुल नगर में जनम धरे हस, त गोकुले नगर में आबे, ये गारंटी नहीं है। हो सकथे अगले जनम ह तोर लक्ष्मण नगर में हो जाए। गारंटी हे दीदी? हो सकथे छत्तीसगढ़ में जनम धरे हस ते अगले जनम ह कर्नाटक में हो जाही। तेकर ले साहेब ह बोले, सांस सांस में नाम ले, अबिरथा सांस न खोय, ना जाने इस सांस का आवा होय कि ना होय, आवा होय कि ना होय, आवा होय कि ना होय। ये सांस चलत हे बेटी, एला नाम ल ले ले। अइसे भी मन के शरीर लालच में मरेन तेकर सजा ल भोगत हे। मानव ह लालच में मरेन तेकर सजा ल भोगत हन, आजे ल भोगत हन। असन हमर असली उमर नहीं मौसी, 40 साल हर आय। मनखे के असली उमर ह 40 साल आय हमर, बाकी ह मंगनी के हपसी। संतोष नहीं रही तोला, तोला नहीं कहा। नहीं रही, कहीं नहीं। ये रुचिका। का नाम है? रुचिका। हाँ, रुचिका गुड़िया की ओर से 20 रुपये अर्पण किए हैं। एक बार जोरदार ताली हो जाइएगा। बोल लखन सिया रामचंद्र की जय। तो बाकी उमर ह मांगे उमर हे, दे उमर हे, उधारी उमर। बताथे भाई, ब्रह्मा बनइस किथे चार झन ल साहेब। कोन कोन ल बनइस? पहली बनइस मनुष्य, दूसरा बनइस बइला, तीसरा बनइस उल्लू, चौथा बनइस कुकुर। का का बनइस बेटी? मनुष्य, बइला, कुकुर, उल्लू। अउ चारों झन ल 40-40 साल के उम्र दिस। 40 साल के उम्र दिस। मनुष्य तेरा भी 40 वर्ष, बइला तेरा भी 40 वर्ष, कुकुर तोरो 40 वर्ष, उल्लू तेरा भी 40 वर्ष। त सब झन ला काम बताइस गा। काबर ए दुनिया म काम करबे त जीबे। त मनुष्य के काम ल पहिली बताइस मौसी, देख रे मनुष्य, ते बिहनिया ल सुत उठ के साहेब बंदगी करबे, पूजा पाठ करबे, नहा धो के भोजन पानी करबे, खेती खार करबे, लोग लइका के शादी करबे, देश के सेवा करबे। बिकट लंबा लिस्ट थमहिस ब्रह्मा ओला गा। हाँ। पार्षद चुनाव लड़बे, ओकर ले निपट गे त महापौर बर लड़बे, ओकर ले निपट गे त विधायक बर लड़बे, तोर कामेच काम हे। बइला पूछ परिस, मोर का काम हे गुरुजी? तोर नामे बइला हे रे बाबू। मिल गे त खाबे, रगड़ा खोवत ले कमाबे। फेंके पैरा ताय तो। मिल गे त खाबे, रगड़ा खोवत ले कमाबे, नहीं कोटना तीर में बइठ के पोगराबे। त मनखे कथे, "ये तो बड़ा विचित्र हे गो, मोर से नी पावय दादा, 40-40 साल हकर हकर के कमाहूं दूसर बर, वो मन खाही, आ मैं ह कोटना के तीर में पोगराहूं।" अइसे नहीं बने महाराज, हैं? ये 40 साल उमर दे ते कम नहीं हो सके। त 40 साल उमर दे ते कम नहीं होय बेटा। उपाय हे का? अतका झन, चारों झन बइठे, बइला बइठे, मनुष्य बइठे, कुकुर बइठे, उल्लू बइठे, चारों झन बइठे। ते चारों झन में कोनो लिही त पूछ ले, आधा ल दे दे। चारों झन में कोनो लिही त पूछ ले, आधा ल दे दे। हाँ। कुकुर किथे, मैं नहीं बने भैया। ते लेबे जी उल्लू, वो मनखे बइठे, मनखे कथे, "मोला दे दे न भाई, आधा ल दे दे 20 साल।" त 40 अउ 20 कतका होइस वो भागवती? एती ल देख ना बेटी, यहा उमर में अंते तंते ल देखथस। लखन सिया रामचंद्र की जय। मैं साफ बोलथंव, हर गांव बोलथंव, कम सुन, बने सुन, मन बुद्धि चित लगा के सुन। हाँ, 1.5 घंटा के जगह एके घंटा सुन, बने सुन। दिन भर में एके टाइम खा, फेर सही चीज ला खा। तीन बेर ले मुरई लूसन के बदनाम मत हो कि तो। खाते हैं तो डकार में परोसी परेशान हे, तेहू कोई मतलब के नहीं। तेकर ले कम जी, विवेकानंद कस जी, रावण कस अब्बड़ लंबा मत जी। लखन सिया रामचंद्र की। जय। हाँ, तो मोर ध्यान से सुनहू साहेब। दीदी, मनखे के उमर कतका होइस बेटी? 40, 20, 60। कुकुर पूछ डरिस, "मोर का काम हे तेला बता।" ब्रह्मा कथे, "तोर तो आधारे कार्ड नहीं बने, अब तो काय बतावंव।" कइसे? तोर आँखी कर्रू कर्रू हे, कंप्यूटर उठावे नहीं। पंजा के चिन्हा लेबे तो, वो तो मोटा हे, लोड नहीं होय। ओकर डेहरी, ओकर दुआरी छुछुआबे, मिल गे त खाबे, नहीं गोय गोय परही तोला। अब उल्लू किथे, "मोरो उमर ला कम कर देते महाराज, ये लंबा हे, ये नहीं बनेगा।" त कोन लिही? वो रोगहा मनखे ललचाहा बइठे हे। अबे 20 साल ला मोला दे दे न महाराज, त 20 साल ला दे दिस कुकुर ह, 60 20 कतका होइस दीदी? बोला न वा। 80। उल्लू, तेरा क्या काम है? कथे, उल्लू, दिन भर सुतबे, रात भर नरियाबे, गांव भर के तोल बखानी, न तोर सुते के ठौर, न बइठे के ठौर, तोर कोई ठिकाना नहीं हे रे उल्लू। जेने जगह पाबे, तेने जगह ऊंघाबे। त उल्लू तको 20 साल दे दिस मनखे ला। मनखे के होगे काकी 100 साल, 100 साल, 100 साल होय। अब हिसाब ले वो उमर ला। साहेब, ती खुद हिसाब। 20 साल तक के ते पढ़े लिखे, 21 साल में तोर शादी होगे, 23 साल में गुड्डू आगे, 17 साल के तोर टूरी टूरा होगे, तोर 40 साल सिरा गे। सुने सिन्हा, अभी तोर उमर 52 आय नहीं, कतका हे पूछो? अभी तोर उमर बइला के उमर लगे। एकर बेटा बहू मन कहा झन जा कहिके, तभो ले 4 बजे जाथे। काबर एकर उमर बइला के लगे। रगड़ा खोवत ले कमाबे, बहू बेटी मन दे दी त खाबे, नहीं थारी ल धर के पोगराबे। हाँ? सही बात आय कि नहीं बहिनी? चल बता। थारी ल धर के पोगराबे, पोगराबे कि नहीं पोगराबे? उहू बुला के 60, तोर बुध होगे नास, तोला लग गे कुकुर के उमर, नाती नतुरा गे हेमंत, तोरो दू ठन टूरा हे। ओकर घर जाबे चूर गे बहू। हाँ, हमन तो देखत हन काई। मिल गे दूनों घर ले गदर गदर। नहीं जाके नाश्ता सेंटर में टुकुर टुकुर। कइसे बेटी? हाँ? ए मनखे शरीर के हाल होथे रे मोर दुलौरी नो। दे दी चार बेटा बहू त खाबे, नहीं त नाती नतरा मन धस धस देवत। पचोय नहीं सकत। हफर हफर खाथस। बार बार जाथस। त नाती नतरा मन तोर कुकुर गति करही, काबर ते कुकुर के उमर ला मांगे हस, आखिरी म लगही तोर उल्लू के उमर, 80 के बाद दाई। उल्लू कस खोर्रा खटिया म बीच ला काट दिही, खाल्हे म गोरसी मारे। उल्लू कस देखबे बैसाखी। तोर एलआईसी के पइसा निकाल के तोर नाती मन रसगुल्ला खाही रे त्रिलोक। मांगबे त काय कही जानथस? दादी आपको शुगर है, खाएंगे तो मर जाएंगे। ते मरीच जाहूं कहि खाच नहीं। तोरे चीज ह तोर नहीं सुहाय। ए हरे मानव शरीर के लालच के फल, एकरे सेती भोगे ल पड़थे। ये मानव शरीर ला पाए के बाद अगर हम भगवान के काम नहीं कर सकेन, लक्ष्मण कहत हे, तो मर जाबो राम के नाम में, फेर भैया ल चखाबो मजा। मरबो ते भगवान के नाम में मरबो जी। चलो तैयारी करो। ओतके बेर एक झन निषाद राज के संग में शिकारी रहा, तेहा जोर से छींक परिस। अउ छींकना भी एक संकेत हे। अउ का संकेत हे तेला बताबो। अउ दू चार झन मन भगवान के चरण कमल म अर्पण करे हे। स्वर्गीय मोही, खेमबाई, रूपेन, गोपाल, मनीषा, ये सबो के डहर ले 51 रुपये सादर समर्पित। आय नहीं? दाई हो, आप मन एक बार जोरदार ताली हो जाए। एक भजन के बाद पुनः चर्चा करेंगे। बोल सियावर रामचंद्र की जय। सियावर रामचंद्र की जय। जो बारिश में भीग जाते हैं वो अपना लिबास बदलते हैं। जो बारिश में भीग जाते हैं वो अपना लिबास बदलते हैं। बदलते हैं। राम कथा में भीग जाए वो एक दिन इतिहास बदलते हैं। इतिहास बदलते हैं। राम कथा में भीगथे तेन ह, काम कथा में भीगथे ते नहीं। हाँ, हाँ। तभे कहे कि राम नाम के लूट हे, लूट सकबे लूट। अउ नहीं लूट सकत त मंझनिया कन खटिया दसा सूत। कम से कम इहाँ 3 दिन रामायण, 1 लाख खर्चा। खर्चा। मंडली मन आवत जगह जगह चिपके पर्चा। पर्चा। त हो जाए 2 घंटा राम नाम के चर्चा। चर्चा। तभे फल में महत्व आम के। आम के। तीरथ में चारों धाम के। धाम के। अउ ये कलयुग में राम नाम के। राम नाम के, एकर ले बड़े महत्व कोई नहीं। महत्व कुछ और हे। हाँ। जैसे शरीर में पाँव के। पाँव के। नदी में नाव के। नाव के। अउ रामायण हो तब तक। तक गोकुल नगर गांव के, गोकुल नगर गांव के महत्व कुछ और हे। भारत में झंडा के। झंडा के। इलाहाबाद में पंडा के। दारू भट्टी के आगू। अंडा के। महत्व कुछ और हे। और हे। रामायण हो तब तक गोकुलपुर के गांव के महत्व कुछ और हे। हाँ, जैसे रेल में पटरी के, पटरी के। रामधुनी मंदिर के, सुते बर कथरी के। हाँ, महत्व कुछ और हे। और हे। रामायण हो तब तक गोकुलपुर के महत्व कुछ और हे। मोबाइल में नेट के, नेट के। बहुत बड़े पैसा वाले सेठ के। रबी फसल बोए हे तउन खेत, खेत के। महत्व कुछ और हे। हाँ, डोकरी ठाकरी के पेट के। उधर बड़ा महत्व कुछ और हे। रामायण हो तब तक गोकुलपुर के महत्व हे कुछ और हे। जैसे जंगल में भालू के, भालू के। बिहार में लालू के, लालू के। समोसा भीतरी आलू के। महत्व कुछ और हे। और हे। रामायण हो तब तक गोकुल नगर का महत्व कुछ और हे, और हे, और हे, और हे। ये हे ना गोकुल नगर नो हे, ये हे अयोध्या हे। अभी रामायण हो तब तक अयोध्या हे। अयोध्या हे। आज अयोध्या रही, तहान काली बर लंका। ये 2 दिन कब सिरावय? आज संडे, सब झन के आत्मा चुरत होही। कइसे हो? कई झन मन कहत होही, "मोहल्ला म रामायण होवत बहिनी, नइ बनय। कतको सगाय हे तभो ले नइ बनय," कहत हे। साहेब बंदगी टेलर घर बनथे, शंकर भगवान की जय, नइ कहे, त ओला बंद करू भई, रामायण करवावत हो त। रामायण करवावत हो नहीं, त ओला बंद करो। हाँ, सादा रहो, आज से कबीर पंथी बन जाओ सब झन। साहेब बंदगी। साहेब। सकल हंस को बंदगी। साहेब। अइसे नहीं हुआ। हमर में अइसने वाला नहीं। जतके झांक झांक के देखबे, ओतके बंगला पतरी। कपरी पान ल गुरु बा ओतके धरथे। हाँ, टेलर तो बतात हंव, ते पूजई वाला तइसे लागथे। अइसे। जतके झांकबे नहीं, ओतके कपरी पान ल धरथे। या कन प्रसाद, समझे कका? तुम्हर तो 1.25 किलो में हो जाथे, हमर मन के 25-30 किलो बिना नहीं होय। कइसे रे मालिक? हाँ, पूछ ले, ओकर शादी में चौका होही त पूछबे। हाँ, लखन सिया रामचंद्र। हाँ, 25-30 किलो पूछथे हमर में। देवतहा मन के 1.25 किलो में हो जाथे। ए दतकी ताय भैया, ए दे। ओकर हाथ के निकाल के ओकर में धरा दे। नहीं बा? हाँ, हमर अइसे वाले, पूछ ले मानिकपुरी बइठे वाले। अइसे खा पोसथे, एक बटकी गुरु दादा धर के लेगथे। साहेब बंदगी साहेब। हाँ, अइसे बोले कर, साहेब। साहेब। कई झन मन साहेब नहीं कहाथे, अंडा ल छोड़े ल पड़ जाही। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। जय। बोलो घुघुआ महाराज की जय। ये कइसन दिन मा रे भैया मोर, घुघुआ पढ़े बोला, रे भैया मोर, घुघुआ पढ़े बोला। ये कइसन दिन मा रे भैया मोर, घुघुआ पढ़े बोला, रे भैया मोर, घुघुआ पढ़े बोला। बड़की पढ़े बोला, नाना मिठू। बड़की पढ़े बोला, नाना मिठू। खोले नहीं जुबान भैया। जब ईश्वर के कृपा होथे ना बेटी, त घुघुवा तको पुरान पढ़थे, इको ल कम कर दे। ए गुड्डू, इको कम कर ना, ज्यादा इको लहराथे। बोल सियावर रामचंद्र की। अइसने चढ़ही त मैं संझा के होवत ले गा दूं भैया। सही तो हे वो। आधा एक घंटा होगे, 300-400 होगे भैया। न दीदी, अब शहर के हो बहिनी, फैक्ट्री के पैसा हे वो, हमर मन के खेत के नहीं वा। स्वर्गीय नीलकंठ साहू जी, स्वर्गीय बनऊराम साहू के स्मृति में स्वर्गीय आत्माओं की ओर से 101 रुपये अर्पण हुए हैं। भगवान सदगुरुदेव उसके आत्मा को अपने चरणों में स्थान दे। बोल साहेब बंदगी। साहेब, एक बार जोरदार ताली हो जाए बहिनी। और आप हैं श्री नाम कमलेश लोधी, भैया जी की ओर से 22 रुपये अर्पण करे। अउ लोधी समाज बर जोरदार ताली बजाओ, कहीं नहीं, उनकर सोहारी बड़े एक जन रथे। हाँ, त्रिलोक के लिए एक बार धीरे से ताली बजाओ। काबर? दू-दू सौ रुपया दे हे। यूट्यूब में भी रिकॉर्डिंग करत हे, मैं ओला देते हैं, पर यह राम भक्त हे, हर सेवा ल फ्री में रामायण में करथे वो, रिकॉर्डिंग भी जब भी करथे। एक राम भक्त के नाते 200 रुपये त्रिलोक साहू, त्रिलोक स्टूडियो गुढ़ियारी की ओर से अर्पण हुए। एक बार जोरदार ताली हो जाए। आपको, आपके बाल बच्चा को भगवान सदा सुखी रखे। बोल वृंदावन बिहारी लाल की। आप हैं जय श्री राम स्वर्गीय श्री ररुआ बांधे 20 रुपया अर्पण करे हे टीकाकार ल, मोला दे, तुमन ल नहीं दे। बै दे ना, ररुआ बै 20 रुपया अर्पण करे। एक बार स्वर्गीय आत्मा के लिए जोरदार ताली हो जाए, भगवान उसको अपने चरण में स्थान दे। वैद्य जी, आपके आत्मा को भगवान चरण में रखे और उसके परिवार को सदा सुखी रखे। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। ये बात हे बहिनी हो। तब बुढ़ा एक झन रहय ते छींक दिस, छींकिस त कथे, देखो जी, छींकना एक सगुन हे। अउ तुमन लड़े ल जात हो ते ठीक नहीं हे। ए सियान के नाते सियान के बात ला मानो, काबर जे घर में हे सियान, तेकर हे धियान, अउ जे घर में नहीं हे सियान, तेकर होगे मरे बिहान, तेकर होगे मरे बिहान, ओकर होगे मरे बिहान। घर में सियान ला लेके चलना चाहिए, काबर ओला उम्र के अनुभव रथे। पेड़ ह ठुड़गा होगे, सियान होगे कि काट मत, अरे फल नहीं देही त कम से कम छाया तो दिही, छाया तो दिही, छाया तो दिही। ये छाया की बेटी। पर आज के डेट में सियान ला कोन लेगथे गा? हाँ, ते का जानबे? हैं? हैं? आज ये सियान ह नहीं रहितिस बेटी, त आज भरत अउ लक्ष्मण के बीच में सैनिक लड़ाई हो जातिस। ए लड़ाई रोकिस ते सियान ह रोकिस, ठीक हे। अउ सियान मन ला अनुभव रथे, ओकरे सेती जिंदगी में नहीं, घर के सियान ला कोई भी बात ला पूछ के कर, ओकर काम जिंदगी में नहीं बिगड़े मौसी। हाँ, हाँ। सियान ला लेके चल, सियान ला धर के चल, तोर घर के कोनो ही पड़ोसी सियान होही, तेहू ले एक भाखा पूछ ले, तोर काम बिगड़ने वाला नहीं हे। बने बने बिगड़त रहय काम ह, तेहू ल बना देथे ते सियान कथे। अइसने एक झन टूरा दीदी, ओकर शादी होइस, कइसन जमावत हस वो? अब रात भर जागे होबे, अकेला रामायण सुने होबे, हैं? नहीं, एती देख जमाथे तेहू शुभ हे। हाँ, बहुत शुभ हे जमाना। हाँ, राम कथा म जे जमाथे तेकरो पाप ह कट जथे कि। बोल लखन सिया रामचंद्र की। त वो टूरा ह बरात रेंगे के बेर किहिस कि किसी भी डोकरा को नहीं लेगना है। बरात कोई डोकरा नहीं लेगना है, जतका जाबो ते बिना मूंछ वाला जाबो। पहिली मूंछ वाला मन ल लेगे, अब देख ले 100% टूरा के मूंछ नहीं रहा। पहिली मेछच ला देख के माई लोगिन मुड़ी ल ढांक दे। कर्रा कर्रा मेछा देखतिस नहीं, बाबू पिलावत कि मुड़ी ल ढांके। अब माई लोगिन मन मुड़ी ल काबर नहीं ढांके जानथस? अब मेछेच नहीं हे, हो सकथे हमरे लेवल के होही। ओकरे सेती मुड़ी नहीं ढांके। लखन सिंह तो मेछा वाला बबा खुश हो गे। सियावर रामचंद्र की जय। नहीं हो, ओकरे सेती ताय वो नहीं ढांके, बहू बेटी मन तेन हा। बोल सियावर रामचंद्र की जय। त चिक्कन बिन मूंछ वाला जाबो, कोई डोकरा मूंछ वाला नहीं लेगना हे। त ओकर बबा कथे, "बेटा, मोला लेग जाव रे, मोला लेग जाव। अरे, अतेक दिन ले लइका नाती ल से हंव रे, एकर दाई ददा मन नहीं रखिस ते मैं रखेंव बेटा, मोला लेग जा।" नाती ल रिक्वेस्ट करिस, बार बोल, "लेग जा त रे, ए डोकरा जिद करत जी, हाँ, एल झांपी म भर के लेगव। बस ऊपर टांग दा, एल झांपी म भर के लेगव।" आ डोकरा ल झांपी म भर दिस तिरलोक। बरात चल दिस, परघनी हो गे, भांवर हो गे, बिदा के बेर लड़की वाला शर्त रख दिस, का? ए नदिया हे, हाँ, ए नदिया में दूध के धार बोहा दव, मोर बेटी ल बिदा कर दूं किस। दूध के धार बोहा दव, मैं नदिया में मोर बेटी ल बिदा कर दूं किस। वो 100-150 टूरे टूरा गे रहय ते मन अकबका गे। कइसे करबो रे भई, के घर जाबो भाई, अब काय करबो? अतेक बड़ नदिया म के लीटर दूध दुहबो ददा, कहाँ लाबो? बड़े बड़े चंडी ल तको बोहवाबो, तभो ले दूध ह नइ आय। ये तो नदिया सोंख दिही रे। अब अतेक बड़ नदिया म कोन दूध के धार बोहाही? भइगे सब टूरा लहुट गे, भइगे जात हन भइया, दुल्हिन नइ लेगन। डोकरा कथे, "खोलव रे, अकबका गे हंव रे।" जीप एकदम हेम तोप दे रहय गा। पहिली टिकावन आवय झांपी वो, ए बहू, झांपी देखेच बेटी? तुंहर मन के में टीपा हे वो चेपटे वाला। हमर जमाना म रिहिस झांपी, न दीदी, झांपी, अउ झांपी म जोरन जोर, त झांपी ल खोल के किहिस, "बबा, काय बड़ा विचित्र हो गे गो, कइसे रे?" वो तो सगा ह बिदा नइ करंव कहत हे, भांवर हो गे, टिकावन हो गे, जोरन जोरा गे हे, मउर सौंपदा गे हे, अउ लड़का ल बिदा नइ करंव लड़की के कहत हे ओकर ददा। काबर रे? ये नदिया म दूध के धार बोहाव, तहन मोर बेटी लेग जाव कहत हे। डोकरा कथे, "हाँ हो, कहि दव।" हैं? डोकरा कथे, "हाँ हो, कहि दव।" टूरा मन कथे, "मरवाही तइसे लागथे रे। हैं? ए हाँ हो, कहि दव कहत हे। हैं? त कतेकन दूध ला लाबो गो? हैं? पूरा रायपुर जिला के दूध आही तभो नदिया म नइ बोहावय। हैं? हाँ हो, कहि ना। अउ जाके सगा ल बोल, का ए नदिया ल अंटवा, हमन दूध धर के आवत हन।" सगा ल बोल, नदिया ल अंटवा, हम लोग दूध लेके आते हैं कहिके। डोकरा रिहिस त काम बनिस कि नहीं तेल बता। हैं? हैं? मैं रामचरित मानस के सामने कहत हंव, भाई हो, कतको ते जवान हस, कतको ते पढ़े लिखे हस, हाई क्वालिटी के हस, मैं त कथंव, अगर जामवंत नहीं होतिस तो शायद राम रावण ल नहीं जीत सकतिस। हालांकि वो अंतर्यामी सब ला जानत हे। जामवंत के बचन सुहाए, अउ सुनि हनुमंत हृदय अति भाए। जामवंत बुढ़ा के बात ला सुने हे, तब सीता मैया के पता लगे हे मौसी। त सब ला छोड़ दे, सियान ला मत छोड़। समधी जगर जा किहिस, हव गा, हमन दूध लाए बर जात हन भई, तेहा नदिया ल खाली करके रख। टूरा मन ला पावर हो गे, नदिया ल खाली करके रख, हमन दूध लाए बर जात हन। समधी किथे, कोनो डोकरा आहे का रे? त हाँ, आहे। कोन? हमर बबा ल झांपी म भर के रखे हन। देख बेटा, मैं एकरे सेती कहत रहें, तुंहर परीक्षा लेत रहें, हैं? सियान हे तेकर घर धियान हे, अउ जेकर घर नइ हे सियान, तेकर मरे बिहान हे, मरे बिहान हे, मरे बिहान हे। ओला अनुभव रथे सियानी के रद्दा, हैं? आज वो बुढ़वा नइ छींकतिस, त नइ कहितिस। अरे सगुन हे, भरत लड़े बर नइ आवत हे, वो मिले बर आवत हे, मिले बर आवत हे, मिले बर आवत हे। अब मिले बर कहाँ आवत हे? त मैं शायद हो सकथे मोर पीछू म मंडली हे, हे नहीं? मोला का हे, मोला कार्यक्रम में जाना हे। अउ एक तो मोर हेमंत जी अउ मोर बहुत मया दुलार हे, जब भी जाथंव वो क्षेत्र में इकरे घर रुकथंव, ओती के मोर अड्डा हो गे हे। हाँ, ओ तरफ इकरे घर रुकथंव, एकर भाई बंद मन तको भारी जी। हाँ, हाँ, झन पूछ, एकर लोल जादा ओकरो मया पलपला जाथे। सही ताय, सही ताय। ओला जोरही, ओला जोरही, लेग जान गो। अउ दू तीन ठन कुम्हड़ा ल काट दी। लेग जाना अइसे के ये भाव रथे। अउ हेमंत जी के मया दुलार के साथ साथ ए मोहल्ला के मया दुलार में बन के आए हंव दाई हो। मोर पीछू मऊ टोली हे। अब मोला वहाँ डोंगरगढ़ करा मोहारा जाए बर हे। वहाँ 5 बजे शुरू करे बर हे छट्ठी रामायण। ओह पानी बादर के जल्दी निकाल देबे भइया किस। त मैं चल उही रद्दा में कल टूरा ल भेज दे रहे मोर गुड्डू ल, तुमन काय करू। 11, 11:30 बजे बइठे हन पापा खात। हमन दू टोली बनाए हन तभो ल नइ पूरत हन। डोकरी ल तको कहत रहे, तोहरो महिला मंडली बना देथंव कि। काय करबे बहिनी हो, तुम्हर दया मया के दुलार में। का नाव हे दीदी? का नाव हे वो? नइ बतावत हमला काय करे बर, पइसा से मतलब नइ हे। का नाव हे बहिनी? परमिला। बहिनी की ओर से भगवान के चरण में 10 रुपया अर्पण होय, 10 हे 20 हे, वो दुरिहा नइ फेंकने। भगवान तोर बेटी बेटा ल बने रखय बहिनी, तोर बहू तोर गोड़ ला घसरय, नइ घसरय ते का दिन तोर टोंटा ल घसर दिही। सियावर रामचंद्र की जय। आखिरी में घसरथे टोंटा ल जी, दूध दही नइ लीलावय त। लील दाई, लील अइसे नइ घसरथे वा। मैं चपके ल नइ कहत हंव, घसरे ल कहत हंव। आने आने मत समझव। आखिरी में ते दूध दही नइ लीलबे, तोर बहू नइ घसरही तोर टोंटा ला। हाँ, लील अउ अरहज के मर। लखन सिया रामचंद्र की जय। सही ताय भइया, मरे के बाद आदमी ल दूध दही पियाथे, जबकि आदमी ल दूध दही ल जियत जियत पीना चाहिए। त कहाँ ल पी? जियत ले त मसाला पीथे, अब मरे के बाद दूध दही ल पीथे, मरबे रोगहा ला। हैं? जेला पीना हे तेला पियय नहीं, अउ नहीं पीना हे तेला पीथे। कइसे साहेब? हैं? आजकल तो अब मुरदौली का, वह नहवन में तको वह हमर ददा पियत रिहिस कि के घर पौवा ल मढ़ाय रहा। हैं? उही पौवा मरे हे, तेकर बर अउ पौवा मढ़ाय रहा। वह नहवन में, वो घटौंदा में पौवा, मंजन डब्बा, साबुन, वो घटौंदा ह काय घसरही गा, वो काय पी? सब ल झरन दी तान ओकर दमांद ह पाँव पर के तिरिस हे। सब ल झरन दी तान दमांद ह पीस, उहू ल चढ़ गे, वो जाके घर में बवाल कर दी, हमर ससुर मोला तंग करत हे। कइसे? हैं? एके ठन पौवा ल चढ़ा हे कि को मोला दंदोरत हे। ते ये ल भइया 150 अउ कि कोलऊ दिस हे। तब ओकर ससुर के आत्मा ह शांति होइस हे। हैं? वइसने म आत्मा शांति होही। वो दाई हो, तुम्हर पाँव परत हंव। हैं? जियत ले दाई ददा के सेवा कर ले भाई, जियत ले वो रंग बिरंग के खवा ले, अउ जियत ले तीरथ बरत लेग जा, मरे के बाद में तोला पितर नइ मानबे तभो चलही, पितर नइ मानबे तभो चलही, अउ जियत ले नइ करे च मरे के बाद पितर मानत हो तेहू कोई मतलब के। हैं? हमर इहाँ डोकरी दाई छीतय काला, पितर के समय बरा, सोहारी, खीर, पूड़ी ला। मैं 5-6 साल के रहेंव, ते काबर छानी म छीतथस वो, मोला देन मैं खाहूं। छानी म छीतथस, मोला देन मैं खाहूं, ते काबर छीतथस? वाह, तोर बबा आहे रे। मैं लइकापन के बबा मरे हे तेला नइ जानंव। मैं किथंव आज देखहूं रे। कहाँ आही दाई? वो दे ऊपर में छानही ऊपर, फेर छीतिस, कहाँ नइ दिखत वो? कौआ बन के आही ना रे। पांच ठन कौआ आगे हेमंत। छीतिस तान। मैं किथंव बबा मन के झन रिहिस वो। पांच ठन कौआ हे। ए बड़े कौआ होही बबा, बाकी ह साइड बबा होही के मैं। ओतके बेर बिलई आगे, ये ह तोर दाई होही के मैं। बड़ा विचित्र हे। कइसे हो? हैं? कौआ ल ददा बनाए रे रोगहा। हैं? मरे के बाद जियत ले दाई, हैं? रोज के दाई ल दूधी केरा खवा, 9 दिन ले नवरात्रि में तो डोकरी दाई रोज के आशीर्वाद दिही। त एक दर्जन केरा ल दुर्गा म मढ़ा दे, रोगहा पंडा झांकत हे। हैं? हाय पंडा, चारों मुड़ा गड़ियाए झंडा, दुर्गा होगे ठंडा, धसाए अंडा। अउ डोकरी ह मोर टूरा दिही केरा कहिके ओ मरत हे। असली दाई जे जनम देवइया ल केरा खवा न रे, त केरा ल एक दर्जन दुर्गा म मढ़ा दे हे। पंडा खा खा के बकबकावत हे, लखन सिया रामचंद्र की जय। हैं? तेकरे सेती साहेब के हे वो आज कबीर जयंती बोलत हे। हाँ, असली देवी देवता तोर घर के, तोर दाई ददा हरे, गुरु ददा हे, एकरे सेवा कर ले, तोर कहीं पूजा करे के जरूरत नहीं हे। पत्थर पूजे हरि मिले तो मैं पूजूं पहाड़, इससे तो चाकी भई जिसे पीस खाए संसार, पीस खाए संसार। असली दाई ददा के सेवा करे ल छोड़ के ते कहाँ जात हस दुनिया में? आज आदमी इतना चक्कर में फंसत भाई, ये आडंबर के हनन करे हे कबीर साहेब। तोर घर में सबे देवता हे रे, सबे पूजा कर, इही जगह हे, कोनो जगह जाए के जरूरत नहीं हे। हैं? एक लोटा जल सभी समस्या हल। लखन सिया रामचंद्र की नहीं हो। तो साहेब के पद चिन्ह पे चलो और उद्घोषक भाई, आप मंच संचालन करो। एक भजन के बाद हमारे सुपरस्टार राधे मानस परिवार, श्री नोहर निषाद और सुपर गायिका प्रीति धनकर की सुमधुर आवाज में प्यारा सा रामायण मंडली आप सभी को सुनने और देखने को मिलेगा। आइए, हम आपसे क्षमा चाहत हन मौसी, सब पाँव परत हन वो, कहीं बोल परे होहूँ। हैं? पंडवानी, ओकर बर एको दिन एको झन छट्ठी वाला ल फंसाओ। नहीं गा, सबे लेके पैसा म थोरे निपटाबे यार। ओमे 10,000 में जाथंव, तेले मन कोई 1500 में निपटाहूं कि। ते कहाँ बनही वो पंडवानी? चल एक कनी लय धारा बस बता देथंव, ए जीत कर सिन्हा तेकर से। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय। हरे रामे रामे भैया, रामे भैया। रामे रामे भैया, रामे गा रामे। बोलो ना भैया, जनमे जय राजा। अरे महामुनि वैशंपायन राजा जनमेजय को कहने लगे, राजा जनमेजय। आओ जी। रोज के गंधारी हे तेन हा, शिव के पूजा का करेगा। ये देखा रे भैया। जय हो। चलो बोलो शंकर भगवान की। ये दे भोला भंडारी, ये दे शिव के पूजा, ये दे भोला भंडारी, ये दे शिव के पूजा, ये दे दाई ह करत। रोज के गंधारी मैया शंकर भगवान के पूजा करे। हाँ जी। एक दिन शंकर भगवान कथे, "गंधारी, अब मांग ले वो मांग ले वो बेटी।" मांग ले वो बेटी। मांग ले गंधारी, गंधारी कथे, 100 बेटा, कइसन इको कर देते। ज्यादा इको हो गे ना। 100 बेटा, एक झन बेटी दे महाराज। आओ। शंकर भगवान गांजा पिए रहे, सबो नशा उतर गे वो। गंधारी, 100 लइका, 100 बेटा, एक झन बेटी कहाथस। अतेक लइका ल काय करबे वो? इहाँ भूपेश बघेल ह दू झन में नसबंदी कराव कहाथे। ते 100-100 साल लइका ल काय करबे? गंधारी कथे, नरवा घुरवा गरवा बारी, हमर लइका मन गोबर सइते ल जाही महतारी। छेना बेचही, रोज के गोवा तीरही। आशीर्वाद दे महाराज। शंकर भगवान, ये देगा आशीष, ये देगा आशीष। देगा आशीष, ये देगा आशीष। यशोदा मैया तोर ललना। यशोदा मैया तोर ललना। अरे राम खेले डूब। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। भारी तुंहर कोती पानी अब्बड़ हो गे हो। गद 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 नहावत हो दादा, गोकुलपुर हे, है ने? गोकुल याने कृष्ण। हाँ, बढ़िया गोकुलपुर हे गा। ले भैया, अनाउंस कर गो, बाकी है नी होइस। मोला त लगथे 2 घंटा निकल गे तइसे लगथे। हो गे ना? 2 घंटा हमर दरी पते नहीं चले। हम 5-6 घंटा वाला हन। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। जय। ये दा बोले सियावर रामचंद्र की जय। रुक ना गुरुजी, एक कनी पैसा हे, एक ठन गांव जय नहीं बोलाय, पैसा ल मांगे लागे रहिस। जय ल बोलाय लगथे। श्रवण साहू 100 रुपया अर्पण करे, जोरदार ताली बजाओ। बाकी होगे नहीं, ये मन ला बोल डरे हैं भैया। हाँ, वो बोल डरे हैं, वो बोल डरे हैं। दरभा उरभा सब है। एक ठन अउ भजन, एक ठन भजन गा दे, चल, एक प्यारा सा भजन, चल, ठीक है। ओकर अलग अलग ही है। लखन सिया रामचंद्र की जय। चल, ठीक है वो। सियावर रामचंद्र भगवान की जय। आप सब सुनत रहे हो परम सम्मानित जय सिद्धेश्वर मानस परिवार देवर तिल्दा, जिला रायपुर के मुखारविंद से सुंदर भगवान राम के कीर्तन आज हम सबको ये गोकुल नगर पावन धाम में हम सबको सुनाए हैं। और जिन्हें YouTube के माध्यम से हम सब संपर्क करते थे, आज हम सबके अहो सौभाग्य की बात है कि इस मंच के माध्यम से आज हमें स्पष्ट रूप से पारदर्शी, किसी प्रकार की कोई पर्दा नहीं लगा करके आज ओपन हम सब दर्शन किए। ऐसे मानस परिवार के लिए एक बार जोरदार ताली से स्वागत, अभिनंदन है। और हम सब दोहा क्रमांक 180 से संवाद सुन रहे थे अयोध्या कांड के अंतर्गत, तो बहुत ही साधुवाद, धन्यवाद आयोजक समिति की ओर से, संचालक की ओर से और हमारे समस्त क्षेत्रवासी की ओर से कि आप सबने अपनी समय, क्योंकि हेमू भैया बता रहे थे कि आप बहुत कहीं इधर उधर अभी बाहर जाने वाले हैं करके, तो भी आप अपने बच्चे समझकर, भाई समझ के जो आपने इस मंच को कुछ समय अपने प्यार दिखाया, उसके लिए आपको कोटि कोटि संचालक की ओर से आपको नमन, धन्यवाद। और छोटी सी राम नाम से भजन के पश्चात में आगामी मानस मंडली जो है तैयार रहेंगे। पवन तरा, आप सादर निवेदन है कि भजन के पश्चात जो है आपके कदमों जो है मंच के ओर अग्रसित होना है, तो सादर निवेदन है, आइए पुनः भजन की ओर चलते, उसके पश्चात इस मानस मंच को सादर विदाई करेंगे। सियावर रामचंद्र की जय। चल भाई, ताली, बैठ ना वो। बैठ, बैठ। बैठ, बैठ, बैठ। ए, रुको जी, रुको, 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 रुको। हो जाही त हमन नहीं गावन। एके भजन, बैठ गो, बैठ ना वो। बैठ ना वो, एकदम, एकदम अर्दली है तो। ओ, आइच गे वो। चल, चल, बैठी वो। हाँ, सब कोई हाथ उठा के सब बजाना है। हाँ, चल, वन, टू, थ्री, फोर। रामचंद्र की जय। सब कोई बोले, पावन धाम गोकुल नगर की जय। आयोजन समिति की जय। धर्म की जय हो। अधर्म का नाश हो। प्राणियों में सद्भावना हो। विश्व का कल्याण हो। गौ माता की जय। राम जन्मभूमि की जय। कृष्ण जन्मभूमि की जय। गोकुल नगर की जय। सीता मैया की, बोला जोर से दाई, सीता मैया की जय। लक्ष्मी मैया की, दुर्गा मैया की, अपने अपने गोसैया की। अब ले जात हे, जात रहिथे। सियावर रामचंद्र की। बोले राजा रामचंद्र की जय।